धूप आती तो यहाँ अभी धूप नहीं आई, धूप आएगी ना यहाँ पर इतना बढ़िया फोटो आता है। वाह અહીંયા અવાજનું રિફ્લેક્શન આવે છે અને સીધું પહાડીમાંથી પાછું આવે છે એટલે અમે બોલીએ છીએ લે યક્ષ वीडियो बना के दूं ये वही वीडियो ए तू इधर से आते हुए ना सर वीडियो ऐसे देखते हुए। हाँ